अस्सलाम वालेकुम क्लास प्रीवियस लेक्चर में असां प्रॉपर फ्रिक्शंस टॉपिक डिस्कस कयोसीं। अॼु जे लेक्चर में असां टॉपिक डिस्कस कंदासीं इम्प्रॉपर फ्रिक्शंस। हाणे इम्प्रॉपर फ्रिक्शंस खे असां डिफाइन कीअं कंदा आहियूं? इम्प्रॉपर फ्रिक्शंस खे असां ईअं डिफाइन कंदा आहियूं त फ्रिक्शंस इन विच न्यूमरेटर इज मोर देन आर इक्वल टू डिनोमिनेटर आर कॉल्ड इम्प्रॉपर फ्रिक्शंस। माना अहिड़ा फ्रिक्शंस जिन में न्यूमरेटर जो वैल्यू डिनोमिनेटर खां वॾो हुजे या डिनोमिनेटर जे बराबर हुजे, असां उन्हनि खे छा चवंदा आहियूं? फ्रिक्शंस खे इम्प्रॉपर फ्रिक्शंस चवंदा आहियूं। कीअं? हाणे ही जीअं असां वटि फिगर मिलियल आहे, ॾिसो तव्हां। हाणे हिन फिगर्स में असां छा आहे, हिकिड़ो असांजो सर्किल कंप्लीट गिवन आहे ऐं ॿियो जेको सर्किल आहे उहो बि असांजो कंप्लीट गिवन आहे। ठीकु आहे। ऐं ॿिन्ही सर्किल्स खे असां घणनि इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे? 4 में। हाणे ॾिसो, फर्स्ट सर्किल असांजो 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहे ऐं सेकेंड सर्किल बि असांजो 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहे। हाणे पहिरीं असां ॾिसंदासीं त जेको सर्किल्स असां वटि गिवन आहिनि घणा इक्वल पार्ट्स में डिवाइड आहिनि? 4 में। त असां छा लिखंदासीं? नंबर ऑफ टोटल इक्वल पार्ट्स अपान में 4 लिखी वेंदासीं। हाणे आई असां वटि डिनोमिनेटर त थी वियो असां वटि, हाणे आई असां वटि न्यूमरेटर जी ॻाल्हि। त न्यूमरेटर में असां केतिरो नंबर लिखंदासीं? हाणे ॾिसो, असां छा पढ़ियोसीं प्रीवियस लेक्चर में? असां इहो पढ़ियोसीं त असां न्यूमरेटर में उहो नंबर लिखंदा आहियूं जेतिरा नंबर ऑफ इक्वल पार्ट्स सिलेक्टेड हूंदा आहिनि, माना कलर्ड हूंदा आहिनि। त हिन में असां ॾिसंदासीं ॿिन्हिनि जेके फिगर्स आहिनि असांजूं। हाणे इन में असांजा कलर्ड पार्ट्स केतिरा आहिनि? 1 2 3 4। पहिरीं फिगर में 4 ई जेके आहिनि उहे कलर्ड आहिनि। उन खां पोइ सेकेंड फिगर में घणा? हिकिड़ो पार्ट असांजो कलर्ड आहे। 4 ऐं घणा थी विया? 5। 5 असांजा कलर्ड पार्ट थी विया। असां न्यूमरेटर में लिखंदासीं 5। ठीकु आहे। त माना 5 असांजा कलर्ड पार्ट थी विया। इक्वल थींदो वञी करे माना 5/4 जी। ही फिगर नंबर 1 जो आंसर। उन खां पोइ फिगर नंबर 2 असां वटि गिवन आहे। हाणे ही ॾिसो, रेक्टेंगल गिवन आहे। सेकेंड फिगर भी छा आहे? इन सां गॾु सेकेंड जेको पार्ट आहे फिगर जो, उहो भी छा आहे? रेक्टेंगल आहे। त माना 2 असां वटि रेक्टेंगल गिवन आहिनि ऐं पहिरियों रेक्टेंगल ऐं ॿियो रेक्टेंगल टिनि इक्वल पार्ट्स में ॿई डिवाइडेड आहिनि। हाणे असीं छा कंदासीं? हाणे तव्हां ॾिसो त असां पहिरियों इहो ॾिसंदासीं त ॿिन्हिनि रेक्टेंगल्स खे घणनि इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे? 3 में। ठीकु आहे। 3 इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहे, 1 2 ऐं 3। त असां अपान में छा लिखंदासीं? 3 लिखंदासीं। ठीकु आहे। हाणे उन खां पोइ रही ॻाल्हि बाक़ी न्यूमरेटर जी। न्यूमरेटर में असां कहिड़ो नंबर लिखंदासीं? न्यूमरेटर में असांखे ख़बर आहे, असां लिखंदा आहियूं नंबर ऑफ इक्वल पार्ट्स टेकन आर सिलेक्टेड। ऐं उहे असांजा कहिड़ा हूंदा आहिनि? जेके नंबर ऑफ इक्वल पार्ट्स कहिड़ा हूंदा आहिनि? सिलेक्टेड जेके हूंदा आहिनि उहे असांजा कलर्ड पार्ट हूंदा आहिनि। हाणे असां हिन में घणो? फर्स्ट फिगर में जेको आहे केतिरा असांजा पार्ट्स कलर्ड आहिनि? 1 2 ऐं 3। सेकेंड फिगर में बि हिकिड़ो पार्ट असांजा कलर्ड आहे। त माना 3 हिन जा थी विया रेक्टेंगल जा, फर्स्ट वारे जा, ऐं सेकेंड रेक्टेंगल जो हिकिड़ो पार्ट। 3 ऐं घणा थिया? 4। त असां न्यूमरेटर में छा लिखंदासीं? 4। फ्रिक्शन असांजो इक्वल थींदो वञी करे 4/3 जी।